जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधि शङ्खतुषाराभं क्षीरोद्धारणवसम्भवं नमामि शशनं सोमं शम्भुर्मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हेमकृन्दमृळालाभं दैत्यानां परमं गुरु सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनेश्वरम् अर्धकाय महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहागर्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् इति व्यासविरचित आदित्यादि नवग्रहस्तोत्रं सम्पूर्णं ब्रह्म मुरारी त्रिपुरान्तकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरु च शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रहा शान्तिकरा भवन्तु। आदित्यादि नवग्रह महाराज की।